सदा सुहागण हो बेबे, बड़ी सुहागण, थारी जोड़ी बनाए रखे राम। बाबू कड़ै है बुआ जी? पैर छू ले और उनके भी। बाबू ने के या टिकण दे है, खड़े तण्या की दिखै कोनी। आ काढै इब भी, के कड़ै बैठ्या होगा मोड्डा बण्या। बाबू, मोड्डा? क्यों खाण नै हो रही हो? जिन आदमियां कै काम करणा बस का ना हो ना, वो मोड्डे बण्या करै। अर रही बात मेरी, ब्याह में छड़दम तेरे भाई नै तारया था, मन्नै कोन्या तारया। अर असली बात तो कही जागी, जै असली बात तै तेरै मिर्च लागै है ना, अपणी सेहत पे कोई असर ना पड़ता। रहण दे ना भाभी, अपणे कसूर ढकण खातर मेरे भाई पे भी क्यों दोष लगावै है? छड़दम तो तन्नै ही तारया है, काग पाट रहा है के? तार दिया आवै है। ना तेरा काग पाट रहा के उसके बिना? भाई नहीं मेरा वो। हाँ, भाई है तो लिया फिर ढूंढ के ना। पैर छू ले और माँ, और तो किम बात कोनी। किसके? ए, या किसके पैर छूण दे थी बावली? अरे जो सै उनके तो छूनते कोन्या तम, हैं? बाबू के पाछे पड़ रहे हैं। हाँ, यो सै जिंदा पित्तर बेबे, इसके छू ल्यो पैर, ले ल्यो आशीर्वाद। नया नया ब्याह होया है बड़का का, ठीक सै। मेरे कानी ये एड़े तेड़े मत ना लावे। हाँ, तो मेरे कानी औखी ना होवे, मैं तो तड़कै चली जांगी अपणा लेके। तड़कै क्यों, आज चली जा ना, हाँ। इब तक धरया। मेरे पल्ले गुण लग रही, क्यों रे हमा? तेरी माँ नै पूछ ले भाई, इन बहुआं नै सारा बेरा पड़ जाएगा, तेरी तिलो तार तू रही रे। अरे गाम ना बसे, पहले मंगते फिर गए। रुक जा, तू तो देख, नया नया ब्याह होया है, नए नए तमने तो अच्छे लक्खण देणे चाहिए, पर तम तो गुड़न लाग रहे हो इनका। मैं मंगती हूँ भाई। वो क्यों मंगती है? के बात सै, हैं? इतनी हिम्मत होगी के? तेरी माँ के स्यामी बोलेगा तू? तेरे बाप की औकात ना हुई आज ताई, और तू इतना लंबा चौड़ा हो गया के? हाँ, या तो मैं कहण लाग रही हूँ, अगर मेरे भाई की औकात ना हुई तेरे स्यामी बोलण की, नहीं तो दाब ले ना आई जिब। चुप रह। बुआ, क्यों? माँ की भी मान लो एकाधी, ठीक सै, जिब किमे कहे तो। अरे माँ। जाओ ए, भीतर जाओ। और ना बेबे, तू मेरे गेला। मैं बता दूंगी मेरा भाई कित सै। वो खेत में बैठ्या बेचारा, इस तै डरदा, दिखदा कोनी, क्यूकर मुंह में घालण और सारा कुणबा नै। साए सदांगी इसी बेबे, हम तो आई जिंदगी देखां, म्हारा भाई ये उठ रहा सै। चालो बेबे, उन छोरे नै ले चालो, वह चले जांगे। फिर तो जरूर थमनै ले लिया आशीर्वाद बाबू का। जाओ, थारी माँ तै पूछ लो। आ जाओ। क्यों रे, स्टार्ट क्यों नहीं होंदी आज? के जा रे? क्यों क्या बुआ? स्टार्ट क्यों नहीं होंदी? मैं एक बार जाके आऊँ था, वो टेंट वाला हिसाब करे आऊँगा। ये सारे इकट्ठे, के बात है? टेंट आला का हिसाब पाछै करिए बेटा। के बात होगी बुआ? तन्नै के बेरा कोनी, तेरा बाबू कै दिन हो गए, तीसरा दिन लिकड़ आया, भूखा तिसाया, गुड़ चढ़ी होण लागी, जिब गया था वो भूखा भाणा, बेरा भी है कड़ै है। बेरा तो सै बुआ, खेत में सै, अर बाबा बणे ही बैठा सै, बोला घर नै कोनी आऊँ मैं। गया था मैं एक बार तो नाट गया उराण में। बेटा, या बात जचै कोनी। जै औलाद साच्चा मन तै बुलाण जावै ना, खास करके बेटा, तो बाप घर नै नहीं आवै। बुआ, किसी बात करै है? मैं बुलाण खातर ना गया था, ल्याण खातर ना गया। मेरा बाप सै, आखिर में उठ बाबा बन के बैठा है। मैं चाहूँ खुद मेरे घर नै आवै, इस बैठक में बैठै, आके उरै सेवा पाणी करवावै। तू न्यू बता, तेरे बाबू का के कसूर है? तमनै पाल दिए, पलोस दिए अर अपणा लायक बणा दिए, यो ही कसूर है ना? कसूर बुआ मेरे बाबू का कोन्या, मेरी माँ का सै। मेरी माँ की जो कलह सै ना, वो बिन काम की कलह मेरे बाबू नै ले बैठे सै। बेटा, दिन न्यून का न्यून हो सकै है, पर वो अपणा कसूर ना मानै अर ना मन्नै मनवाणा। मेरा तो आया खड़ा लण यार, मैं तो तड़कै चली जाऊंगी। तू न्यू कर, इन बहुआं नै ले चाल, एक बार आशीर्वाद तो दुआ ल्या। भाई आओगा ना आओगा, वो तो बाद की बात सै। तू न्यू कर, या चाबी गोजी में घाल ले, गाड़ी ले चाल, अर मैं भी चालूंगी। चलो। मैं भी कहूंगी दिखान, जे आ जा तो घर में। ठीक सै। ओ बुआ जी, बाबू के कपड़े ले आओ ना, फिर पहरा के ले आवां। मैं ले आऊँ, थम गाड़ी धोरै चालो। चलो बेटी। लॉक खुला पड़ा है, भीतर बैठ जाइयो गाड़ी में, बारणा भूंडे लागोगे। थम भी कहियो अक बाबू घरां चाल। ठीक है बुआ जी, हम के बेरा थारा कह्या मान ले तो। ये बैठे बाबू तो। खेत भी दूर है बुआ जी। दूर खेत है जिदे तो दूर बैठा है बेबे, लड़ाई झगड़ा तै बच के। चल सारा चलाई। घणी सुधी सै म्हारी भाभी, इबे थम नई नई सो, जब बरतोगी ना, जब बेरा पट जाएगा, हम तो के रोज आवां सां। आ जाओ। बाबू, बाबू, राम राम। पीछे होइए। राम राम। भाई, ये बहुआं ने तो आशीर्वाद दे दे, इनका के कसूर है बीरा? बाबू, थम अड़ै क्यां खातर आ गए? इसमें म्हारी के गलती है? या सजा हमने क्यों मिलण लाग रही है? बेटी, थारी कोई गलती कोनी, अर थमने तो आशीर्वाद द्यूं हूँ मैं, भगवान थमने सुथरी ढाल राखे। अर बेबे, को तेरे ते नाराज ना, को छोरियां ते नाराज ना, को बहुआं ते नाराज ना, नाराज सूं तो तेरी भाभी ते नाराज सूं। तो फिर वा बाबू काम की कोनी। हाँ भाई, उस एक का कसूर है अर हम सारे सजा भुगतण लाग रहे हाँ। Our new बेरा तने एक भाण ने भाई की कितनी जरूरत हो है। इब मैं घर ते विदा होंगी तो सिर पै हाथ धरण ने तो भाई चाहिएगा। इन बहुआं ने भी बाहर ने रुखाला चाहिए है, घूंघट पल्ला करना, आदर मान करना चाहिए है। उरा आके बैठ गया बस। बेबे, मन्ने बेरा सारी बातां का, फिर तेरे भाभी ने जो बोल बोले है ना, वो मेरा कालजे में जाके लागे सै। बाबू। अर मन्ने दुनियादारी का मोह छोड़ दिया, मैं तो उरा भगवान के नाम लूंगा। बाबू, बालक गए ब्याह, मन्ने के चाहिए सै, के करना करना जाके? भगवान के नाम ले लियो, घरां बैठ के ले लियो, के बात होगी? और अगर माँ कुछ गलत करे भी है तो आपने माँ सुधारनी चाहिए ना, कि आपने आपका पीछा छुड़ा के उरा आके बैठ जाना चाहिए। बेटी, सुधारया उसने करे हैं जो समझदार हो। वा तो इसी दाता सींगी सै, राम उतर के आ जाए ना तो कोन समझे। मेरे ते तो समझे के थी वा। भाई, अपनी जिद पे ना अड़्या करे। तेरी हठ तो देख्या था, पर मर्द हठ कदे ना देख्या था। तू दीपक, जा तेरे बाबू गेल्यां ते ल्या। अरे बाबू, अगर आगे ते ऐसा कुछ होया या माँ ने कुछ कही आप ते, तो हम भी थारे गेल्या आ जावांगे। अर कोई बात कोनी बाबू, माँ की तरफ ते हम गलती मानां हाँ। इब की बार चलो। थारी माँ सुधरण आली कोनी, चिंता ना करो, तावला मिल जाएगा यो मौका तमने भी भगमा लेने का। आज मेरा भाई बैठा ना, उस जगह के बेरा कौन कौन किस किस ने बिठाया हो। इनने कोन बेरा बेबे, ये तो काल आई सै अर न्यू कह्या करे हैं, जामोड़े के दिन गणे दांद। भाई। मन्ने बेरा है, 40 साल हो गए रहंदे नी, वा किसी सै, वा कद्दे कोन सुधरे। बाबू, थम लत्ते पहर लो, बस चलो ही म्हारे गेल। अर 40 साल काट दिए, कोशिश और कर लो। हाँ भाई। चलो घरां। चलो बाबू। बेटा, मैं तो उरे ठीक सूं। बाबू, इतनी हठ भी जरूरी ना होती। कोई बात कोन्या। भाई, लत्ते पहरो, घरां चलो। तो ये लत्ते पहर ले, अर ना फिर म्हारी खातर भी ल्या दे, मैं भी वाई चंद्रावल डाला। हाँ, सही कहो बुआ जी, हम भी अड़े बैठ जां, हम भी घर ना जाते जब तक बाबू म्हारे गैल ना चलेंगे। ना भाई, इसी बात ना करो, तम घणी जिद करो हो ना, तो चल लो, फिर उसने समझा दियो थोड़ी सी, जब उसका समझ में आ जा तो। इब ये बहू कवन है, के बेरा न्यू कह्या करे, घर में इसी लक्ष्मी आ जा, अक सारा घर का तख्ता पलट दे। एक घर में इसी दाता सींगी आ जा, अक सारा घर ने ध्वस्त कर दे। के बेरा भाई, अपने सुथरे दिन आ रहे हों। चलो, कोई बात ना बेबे। ये ले। तो तीन बेटी और आई है तेरे। ये के बेरा। तम घणी जिद करो हो तो चल लो ना, मेरा जी तो कोनी घर ने जाण ने। क्यों मन्ने दिखे सै वा, जिसी भली सै उसी। बाकी चल लो भाई, तम घणी करण लागी तो। बदले भाई, बदले, लत्ते बदले। ठीक सै। चलो। मान तो गया बाबू। ए बेटी, थारा भला होए, ना तो भाई बिना घर सूना दिखे। बुआ, थम टेंशन ना लियो, इसा कोई काम ना होण द्यां हम। के बेरा, मैं भी उस दिन का इंतजार करूंगी, अक थारी माँ सुधर जा, थारा कहना। आ जाओ बुआ, बैठां गाड़ी। चल। चल भाई। बैठ भाई। बैठ ले बेबे, तू बैठ, मैं उड़ै गेल ना बैठ जाऊंगा। चल लो भाई। लिया है ना भाई, दादा ना, हाँ? बात होगी के रे? देख भाई, ये भी यो घर भरया भरया लागेगा, तेरे बिना देख आंगन सूना सूना था। ठीक है बेबे, बालक काम चले गए। बैठ। वो आ गया मैं। जाओ, एक जनी चाय बना के ल्याओ। मैं बना के ल्याऊं। थोड़ी ही मिठाई घाल के ल्याइए। बैठ जा बेबे, बाबू, बैठ जा। चाह के तो रोटी बनवा दे। खुश रह बुआ। बेटा। राम राम बाबू। खुश रह बेटा। हाँ, रोटी बनवा दे, हाँ। बाबा। रोटी भी खाओगा, इबे आया है। बाबा बनन की के जरूरत पड़ गई थी बाबू थमने भी? कड़े तम दुखी होंदे हांडो सो। अरे भाई, छोड़ो इन बातां नै, आगे संभाल लियो भाई, बतेरी थारी। आगे के? तो माँ म्हारे गेल भी ये हरकत करे, हम भी मोडे बन जावां। बेटा, तमने बेरा सै, बस है उसी का। वा लुगाई के संभलन की है, कदे ना संभले वा। देख, घर मना के ल्याए हैं, जणो भगवान नै मना के ल्याए हैं। इसी करतूत ना है, समझ गए? जिस बात का बेरा ना हो ना, फालतू नहीं बोल्या करते। जिस दिन इसकी असली करतूत का बेरा पट गया ना, उस दिन तू, तन्नै कहूँ हूँ, अपणे हाथां तै पकड़ के हाथ इसका अर बाहर मारेगी बगा के। देख ले बेबे, उल्टा चोर कोतवाल नै डटे। इसकी ये बेहूदी बात थी ना, जिद्दे गया था मैं खेत में। कोई बात ना भाई, इब तू एकला कोनी, बहू अर छोरे तेरे गेले है। बाबू, अर तम ना लियो बड़ा, ठीक सै? इब कहेगी, सुन लो दो चार, दो, दो, चार, पाँच। बेटा, थारे खातर आ गया मैं, ना मेरा आण नै तो कती जी कोनी करै था उरै। चल ले भाई। बाबू, किमे बात सै, हमनै भी बता दो। हाँ, किमे बात। बेटा, किमे बात कोनी, तेरी माँ बेहूदी सै। तो कहे जागी बाबू। काम की कोनी है, इसके मैं कोनी दिमाग दो धेल्यां का भी। तम ना जाया करो, थारा ए तो सहारा सै। वो आपका धणी नै न्यू कहा करै के, धणी तो भगवान होया करै लुगाई का, फिर ना। भाई। इसनै तो किमे कोनी समझ राख्या। एक चुप सौ नै हरावै, अपणा बोलै ही ना, छोरे आप संभाल लेंगे। ठीक। और बनवा दो। ठीक सै बेबे। के बात, चाबी कड़ै धरी है इसकी मैं? सुनो के? हाँ। एक बात पूछणी थी। पूछ ले, पर भीतर ही पूछ ले यार, पर गली में। भीतर ना पूछ सकती ना। क्यों? एक तो इतना बड़ा कुणबा अपणा। क्यों? कोई ना कोई तो हो रहा है। मैं न्यू कहूँ थी, माँ न्यू कहवै थी के बाबू की करतूतां का बेरा लाग जाएगा तो थम माफ ना करोगे, घर तै काढ दोगे, के बात थी? तू बच के रहिए, माँ नै तो बाबू घर तै काढ्या था, अर बाबू तो खेत ही गया था, तन्नै तो घर तै काढ देगी। अर तैं इन लफड़्यां में क्यों पड़ण लाग रही है बावली? हैं? तू बस खाली काम कर, आराम कर, अर तन्नै पढ़ाई करनी है, पढ़ाई कर। फिर भी इस घर की बहू हूँ तो जाणन का हक तो सै मेरा भी। जाणन का। बेरा मन्नै माँ का तेज स्वभाव है, फिर इतना थोड़ी तेज स्वभाव कि बहुआं नै घर तै काढ देंगे। हाँ, सती म्हारे तै कोनी बताई, कदे के काम करणा है, के ना करणा है, जो भी काम बताणा हो ना माँ नै, बस खाली उढ़ा दे है, यो तो हमनै काम करणा सै, यो करया हो जाके नै। मैं पूछ के देख लियूं माँ तै के बात सै। रहण दिए, मैं तन्नै या ए समझाणा चाहूँ था कि माँ कै आगै ना बोलिए किमे भी, माँ जो कह दे उसनै पत्थर की लकीर मान लिए, उस तै अलावा और के मानेगी? इतना खौफ होया करै के माँ बाप का? म्हारै तो ना था। सबकी माँ इतनी प्यारी होया करै, सबका दुख दर्द समझै है। थारी माँ बेरा नी इसी क्यों है। मेरी माँ नै कदे छाती कै कोनी लगाए हम, हैं? दूर बगाई राखै सै। न्यू कोनी कहा, बेटा, मैं थमनै रोटी बणा के दूँ, यो काम करूँ सूं, वो करूँ सूं, ना, कोई मतलब कोनी। मेरे बाबू नै राख्या ढंग तै राखी, हाँ, कुकरे राखे सै तो। ठीक सै, थम कहो तो टाल कर दूंगी। ठीक सै। पूछण की। अर तन्नै घणी भड़क ना लिया कर, अर गली में ना आया कर, मुंह ढक के रहा कर, आओ तो। ठीक। अच्छी लागै। भाण बेटी, बहू बेटी, बाहर ना जा, अदब तै रहा कर। माँ आली बात तो साची कह गई है। पूछ लेगी तो बात हो जाएगी। छोड़, एक गाड़ी ले चलां, चाबी कड़ै गई, चाबी फिर भूल गया। आए, ले आओगी चा आज की तारीख में? हाँ माँ, ल्यो। पहले बाबू नै देण चली गई थी चा। बाबू नै देण के चली गई थी, बाबू नै प्या द्यो। वो है ना इस घर में सब कुछ, मतलब थारी नजरां में, मेरी नजरां में तो जीरो है वो। माँ। के माँ? मैं न्यू कहूँ थी, आप परां नै चले गए थे, मैं सोची पहले बाबू नै चा दे आऊँ, वे भी बाट देखण लाग रहे थे। अर इसी कोई बात ना है मेरे मन में, कदे आप न्यू सोच रहे हो कि बहू बाबू की ज्यादा वो करे, मेरे लिए मेरी तो बात सुन ले ध्यान तै, कान खोल के, दोनों बराबर कोन्या हम। वो न्यारा है, मैं न्यारी हूँ, समझ गई? 1 घंटा, 1 घंटा 2 मिनट बाट देखती ना होगी, अक चा आवेगी, चा आवेगी। के बात है? दूं मैं? ना। माथे पे किमे लिख रख्या है? माँ, आगे तै कोई शिकायत का मौका ना मिलेगा, पहले आपनै चा पकड़ाया करूंगी। पकड़ाया करूंगी नहीं, आपनै चा दिया करूंगी। हाँ, दिया करूंगी। बोलण की तमीज गेल्यां होणी चाहिए चा की, समझ गई? ठीक है माँ। न्यू ना सोचै अक मैं किमे जाणती ए कोन्या, अक कोई कक्खा ना पढ़ रही, घणी ए कर रही हूँ अपणे टाइम की मैट्रिक, समझती होगी मैट्रिक? हाँ, कप्पां नै ठा ले अर प्लेट नै ठा ले अर सुथरी सी चा बणा ल्या, अदरक गेर के अर तुलसा के पत्ते भी गेर लिए। लौंग इलायची भी गेरूं? चल! ये रहेगी लौंग इलायची या, उड़ै जा है धूण मारण। जणु नाग लिकड़ रही है, बाबू, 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 किमे बाबू ना बुब्बू। बेकार सौदा। हेलो बाबू, राम राम। के ठीक सूं बाबू, आप इतनी बड़ी गलती क्यूकर कर सको हो? हाँ तो बताण तो लाग रही, बात सुणो तो। आप हर चीज में इतनी जांच पड़ताल करे राखो, अर आपने अपनी बेटी का रिश्ता करया, एक बार भी घर ना देख्या अक इंसान किसे हैं, घर बार किसा है, के माहौल है, एक बार भी ना बूझी किसी तै। के बूझी थी बाबू, जिस तै भी बूझी थी उसने झूठ बताई है। किम्मे अच्छा कोनी, सब किम्मे खिलाफ है बाबू। या सासू कोनी, या तो डाकण है, डाकण। बात बात साटे सुणाए जा है, ना किसे की कदर करती, मेरे सुसरा की कदर कोनी। हाँ ठीक है, मैं करूँ बाबू थोड़ी देर में, फिर बताऊँगी। ठीक सै, राम राम। कर ली चुगली? के चुगली कर ली? आपने के बेरा कोनी घर में के चाल रहा है? के चाल रहा है? यो तो कदे का ही है, ईब थोड़ी करण लाग गई है माँ नू। हाँ तो हमने तो आदत कोनी, और फिर आदमी सुधर भी सके है। घर में तीन तीन बहू आ गई, थोड़ा बहुत आदमी सुधरया करे जिसमें समझ हो, किमे सोच के करता हो। माँ कोनी सुधरे कदे, तू इस बहम में हो कि माँ सुधर माँ में घणी सोच समझ सै, और पढ़ी लिखी बताओ अपना आपने। बताण का की है पढ़ी लिखी, हरकत तो कोनी पढ़ी लिखी आली। अर तै नू तेरे घर ने फोन कर कर बताओगी तो वे के सोचेंगे? हाँ, तो आप तै बताण का तो कोई फायदा ही ना है, आप तो सुणते ही ना, अपनी माँ की मेर ले हो। इब मैं किसी तै बताण की भी गई। सुण के के करूँ? ना तो मैं नौकरी लाग रहा, ना मैं कमांदा, माँ के खिलाफ हो जाऊँ, 2 मिनट में बाहर मारेगी बगा के दोनों ने। फिर? अपना कोई नौकरी देख ले, बाहर चालांगे, मेरे तो कोनी रहा जा इस माहौल में। मेरे खातर तो नौकरी धरी कोनी, जो मैं जाऊंगा और मन्ने नौकरी दे देंगे अगले। एक बात बताओ। बोल। बाबू तो थारा ही है। हाँ तो बाबू तो म्हारा ही है। हाँ तो फिर उसकी गैल माँ नू रखे, ये अच्छी बात सै? अच्छी बात तो कोनी, पर करां के, तू बता ने। क्यों कोनी कर सकते? हम तीन तीन बेटे रहे, समझाण लागो ना एक जब एक वो अपना धणी ने घर तै काढ सके तो हम के हाँ, बेटे तो हाँ, हमने सारे में पहली बाहर काढेगी। हाँ तो फिर एकली रह लेगी, बढ़िया बात सै, चालो सारे चाल पड़ां। हाँ। वा रह लेगी एकली, उसके किम्मे आट कोनी। देख लूंगा और मैं नौकरी भी मिलदी मिलेगी। तो सानू तो पार ना पड़े मेरी तो, मन्ने तो इसा माहौल देख्या ही कोनी कदे गेल्या। देख्या कोनी ने, थोड़े दिनां की बात सै, कर ले कंट्रोल, और नू फोन करके ना बताया कर घर ने सारी छोटी छोटी बात। ठीक सै। ठीक सै, कर ले जा काम। ठीक है, ये छोटी छोटी बात। हट ले, पाणी पी लूं मैं। पी लो तो, छो में क्यां तै आ रहे हो, आप भी नू ए बोलो हो। बेटी तो छोटी सै भाई। बुआ जी, सारी साड़ी सुथरी है ना? छोटी है तो बदलवा ल्यावांगे फिर। और के, बड्डी ले जाए बेबे। हाँ। और ये साड़ी धरो पहले तो, सात साड़ी है और दो सूट सै वे। गरम है। यो गरम सूट सै, और ये देख, तेरे पोते का जोड़ा है। और यो शॉल ओढ़ना है जरूर, कदे नहीं ओढ़ो शॉल ना। ए बेटी, घणा ही कर दिया बाबू, घाल लियो बैग में। ले भाई, ले मैं घालवा दूं। ले भाई। यो तो बुआ जी ने पहरा था ब्याह में, सुथरी लागे थी बुआ। लेके तो जावेंगे। मैं खूब राजी भाई। हैं? बस भाण ने भाई दिखे जाओ, भाई, इतना मैं राजी। कसर मसर रह गई तो बता दिए मन्ने। ओहो, बिना बूझे बड़ी तैयारी बिठाई जाण लाग रही है। भाभी, कई दिन हो गए, तो जाणा तो पड़ेगा। लिकड़ ना फेर, कई दिन हो गए, कुंडली मार के बैठी तू, ब्याह में आई थी, कितने दिन हो गए तने? अरे भाण बेटी नू बोल्या करे के, सिर पे चढ़ गई। हाँ। जा सै राजी हो गए, तने तो और देना चाहिए। भाई, क्या तै? कसर मसर रह गई हो तो। क्या तो देना चाहिए? अरे ब्याह करया सै छोरिया का। और तम बिना बूझे लागी। देखूं के के दे दिया। मिठाई के। भाभी, क्यों लगता कि मैं कोनी माँ, क्यों बखेरण लाग रहे हो? भाभी, इन बहुआं ने सूट। देख तो रखी है ये सारे सूट है, और बाबू बैठा था जब साथ में। आंख दे रखी है मेरे राम ने, अपने आप देख लूंगी मैं, फालतू भड़कबाजी नहीं। और तू, म्हारे घर में किसी की मौत होगी, उसने रो के जागी के आड़े तै, हैं? के कर रखा है यो? तीनों खाट पे और कर लिया यो। शर्म नाम की चीज तो कोनी तेरे, हैं? तेरे शर्म सै। चुप! अपनी बेबे ने कोनी भेजा के? भाई। बहू बेटियां में फर्क ना माने रहा। अरे तो मेरी तो बेटी सही है, तू कोनी मानती? बेटी है ना? हाँ। तो बेटी हिसाब तै होया करे, बहू बहू हो है, समझ गया? इसका यो मतलब कोनी सुसरा बैठा रहो और तीनों बहू बैठी रहो। अर या तो इसका तो कहना है कि या तो बेशरम है। अरे तेरी सोच खराब सै, तू बेकार सै। भाई। तै कोनी काम की। मेरी खातर लड़ो ना तम। भाभी, मैं ब्याह में आई थी अर भाई ने न्यू कह दिया, 5-4 दिन और रुक जा, या तो रुकती, बाकी लेण देण की मारी ना रुकती। लेण देण की मारी ना रुकती ना, तो तू चली जाती। तेरा तो न्यू थी, अब 2-4 दिन और फालतू रुकूंगी, 2-4 दिन और तिल फालतू मिलेंगी, पर इसा मैं ना होण दूं। हाँ। ठीक है, हिसाब की जिसी औरां ने मिली है ना, इसी ए तिल मिलेंगी, चाहे एक महीना और डट ले और चाहे ना डट ले, और मैं बताऊंगी कौन कौन सी देणी है। दादी बन ली हो के घणी? अरे तो यार सगी बाहण सै, तन्ने और हम ला ली के, और तो कौन थी बेरा कोन देती तो तिल, या तो चोखा लेके जागी, तीन बेटे ब्याह रखे सै। अच्छा। हाँ। माँ, माँ के तीन बेटे ब्याह रखे हैं ना? हाँ। हरामजादी हो, तीन बेटे ब्याह रखे, मैं फैसला करूंगी। अच्छा। देना के है, ना देना के है। माँ, मैं नहीं बसू, रुक जा। भाई। हट जा तू। भाई, मन्ने तिल तल ना चाहिए, बस घर में रोला ना हो। अरे मेरे कारण तो जमा भी ना हो, नहीं तो न्यू कह दिया करे के बुआ बुराड़ी सदा ही रोला मचा के जाए। बस थम खुश रहो, मैं मिलण फिटण आ जाऊंगी। और छोरी कोई भी लेण देण की भूखी ना होया करे, मैं उआं चली जाऊंगी। भाभी ने कोई कुछ ना कहियो, तम भी ना कहियो। ना बेटी। मम्मी तो सही कहवे है, आप तो कहा कोनी, माँ की बात का बुरा नहीं माना करे फिर आप। ना बेटी, भाई, मेरी ये गलती है, मन्ने पहले चला जा। तेरी गलती किन्नी कोनी, सारी गलती तो उसकी। अरे, कोई भाभी तो नणदां ने देख के राजी होया करे, अब यो दूंगी, यो दूंगी, और वो इसी से खाली। ना माँ का, फिर आप माँ की बात क्यों सीरियस लेने लग रहे हो? मैं बुरा ना मानती, पर मैं न्यू ना चाहूँ कि मेरे कारण घर में थमने कलेश हो। बस हाथ जोड़ के एक के कहूँ बात कि मेरे भाई का ख्याल रखियो। बुआ जी, आप न्यू खाली हाथ आओगे तो बुआ जी। सुनो तो। बुआ, एक बार बैठ के बात कर लेंगे बुआ। पर बुआ जी सुनो तो, एक बार बात तो सुनो। बेबे, बुआ जी, न्यू खाली हाथ किस तरह जागी? बुआ, कड़ जा है? भाई, अपना घर आ जाऊं। के बात होगी, बता तो सही। मन्ने बेरा ना था, माँ बाप मरे पाछे छोरी का पीर बिगाना हो जाए। बुआ, तेरा घर सै यो बुआ। के बात हुई बुआ के लिए? के होया है, बतांदी कोनी बाबू? के बात? सारे इस तरह का है, जना गलती अपनी है किमे न किमे। सारे तितर बितर हो रहे हैं। माँ भी कोनी दिख दिन, माँ थी ये कोन्या। थारे में कोई संग गलती तो नहीं करी है। तेरे ही गैल नहीं भाई। किसी बात करे सै। मैं माँ ने देखूं, और थम तब भाभी तो चलो, और हम जाके पलतावली जाके। ओए, तू परली बन घर में जा, देख क्या, मैं भीतर पूछूं। माँ, हाँ। देख, सारा टोया है तने, मेरा कड़ बड़ी रह है। अरे, एक बाड़े में गई थी। बाड़े में वो भेजा था सोमड़, उसने कोनी पाई। नोरम भेजा वो संदीप, उसने भी कोनी पाई तै। मैं कच्चे रास्ते तै आई सूं, वो पक्के रास्ते तै गया होगा। तो एक बात बता। के काम था? घर में के रोला हो रहा था? अरे, के रोला हो रहा था? किसकी गेल किसका रोला हो गया? वो बुआ वाला माँ, और किस आला? ओ भाई, बुआ मारे फांचरे, और फांचरे मन्ने पसंद कोन्या। फिर भी माँ, के करे जा? बुआ बता दे है, के फांचरे ठोका है, बता तो दे। भाई, वा जा थी। अच्छा। वा मन्ने भी कह सके थी, अक भाभी मैं जा हूँ। हाँ। इसी में दुश्मन कोन्या, मन्ने अच्छी तरिया बेरा है, अक बाहण बेटी ने जब जावे क्यूकर विदा करया करे। बेरा हो तो तन्ने माँ। ठीक सै, मन्ने पूरे ब्याह में सारी छोरी राजी करके भेजी है। हाँ। सही है। सारी जणियां ने तेरा बाबू खाट पर बैठा रहा, सुधा बहुआं। अच्छा। अपने स्यामी। हाँ। और तिल कढ़वा राखी बहुआं धोरे। बाबू ने? बाबू ने। और बुआ की तिल बांधण लाग रे। मन्ने जाके न्यू कह दी। और मिठाई दाब राखी तले झोले में। लको के दे। लको के। हैं? तू न्यू बता दे, मैं नाटू थी? अरे मन्ने बहुआं धोरे तिल दिवाणी थी, मैं भी तो कह के दिवा सकूं थी। एक बात बताऊं, असली नाश तो है ना या बुआ है अपना घर में। बुआ कोन्या भाई। अरे बाबू होने का गली हो रहा है। बाबू ब्रैन कर रख्या है, समझ गया ना? मन्ने बस रहण दे। रहने दे कोन्या, ये लिकड़ गया था ना, ठीक लिकड़ गया था उस टाइम पे, कट गई थी रांद। वो आप भी नहीं खामना धक्का करके लेके गई, वो जाके मनवा के लेके आई सै, पड़्या रहा ससुरा उठै ए। मैं न्यू कहूँ, बहुआं नै जब बहुआं के हिसाब तै रखांगे ना, तै वा इज्जत करेगी। ये बहुआं नै जो बेटी बनाकर सिर पर बिठावैं हैं ना, और पाछै वो सिर पर तांडव करै हैं, फिर हांडेंगी छेरती। तांडव खुद करवाण लाग रहा है, ठीक है बाबू। अरे किमे मेरी बुआ सुनाण लाग रही सै। इब तू न्यू बता दे, माँ की गलती कड़ै है? मन्नै सिर्फ या बात कही थी, अक न्यू बता दो, मैं के सूं फिर इस घर में? माँ तेरी तो इज्जत ही कोन्या, सासू तो वा सै मेरी बुआ, तन्नै तो कोई किमे समझदा ए कोन्या, पण बाड़ का बथुआ समझा था माँ तन्नै, पर तै ना खुद स्टैंड लेगी, जित पार पड़ेगी माँ। भाई, न्यू तो मन्नै बेरा है, अक मन्नै कोई किमे ना समझता, पर इतनी नुगरी हूँ मैं, मन्नै है ना पाड़ पाड़ने भी आवै हैं और सब किमे खिंडाणा भी आवै है। मैं सिर्फ न्यू चाहूँ हूँ, मेरे बेट्यां का बस्या रहवै, समझ गया? माँ, वो मेरी बुआ सै ना, बसण कोन दे, अर तू ध्यान रखेगी। असली होगी ना, घणी असली होगी, तो उल्टी कोनी आवै। हाँ, गई तो इस तरह। समझ गया? हाँ, वो तो कोनी, पर मेरे बाबू का जुगाड़ बांधना पड़ेगा। जुगाड़ के? यो आदमी काम का कोन्या है। मैं बताऊं एक बात, इसका जुगाड़ तो मैं बहुत पहले बांध दूं है। क्यूकर? पर इसनै है ना, इस छोरी नै, या जब भी घर में आई है ना, इसनै जब घर में कलेश करवाया है। सच्ची ना तो जुगाड़ तो मैं इसा बांध दूं, ये तो इसका तो पत्ता भी ना हल्लै है। तू कह ना, उस तरह कर दूं मैं, तू बता दे मन्नै के करणा है। बेटा, तमनै बुराई लेण की जरूरत कोन्या, थारी माँ बैठी है, थारे अच्छे की सै, समझ गया? मैं ना चाहती अक मेरे बेटे, मेरी बहू किसे की बातां में आवैं। भीतर चल, मैं चाय बनवाऊंगा बढ़िया ही, ठीक सै ना? मैं बनाऊंगा, वो बनाया करता था। अरे, मैं बना लूंगी। ना माँ, मैं बनाऊंगा तेरी खातर चाय। किसी बावली बात करी जाकर, तू इतना काम ना करया कर, वो बहू आ रही, वो काम। के? क्यां तै खड़े हो? खड़े हो, तन्नै दिखै कोन्या, हैं? जो चीज तन्नै माँ तै पूछनी चाहिए, के बात हुई थी, के बात ना हुई थी। माँ कोनी वा, माँ का नाम तक धब्बा है, डंकणी है। आई बात समझ में? क्यों है धब्बा, हैं? वा मेरी माँ सै, ठीक सै ना? वा तो माँ होगी, और जो देवते समान बाप है वो, और उसकी कोई इज्जत कोनी। उसनै तो तुम बाप ए कोन समझते, कि कित्ते ज्ञान गिणती में कोन लगांदे। अर वा माँ है ना, वा कित्ते तै किम्मे कोनी, बाप, उसकी माँ माँ होई रह है। बाप कोई काम का कोन्या, ठीक सै? और मेरी माँ, मेरी माँ तो फूलां में सुहाण जोगी सै, फिर ठीक सै? क्या दिखाओ थे मेरी माँ नै? मेरी माँ के खिलाफ मैं एक बात नहीं सुनूंगा, ठीक सै ना? जो बोलना चाहवै, मेरा बाप तै बोल सकै, मेरी माँ तै कुछ नहीं। हाँ, बाप तै बोल दियो जो सबकी इज्जत करै, सब तै तमीज तै बोलै, लिहाज शर्म करै। और माँ तै ना बोलूं जो राक्षस की ढाल खाणा नै होई रहै, जिसनै इज्जत बेइज्जती का ना बेरा किसे का भी, जिसनै नू कोन बेरा नणद गेल्यां के नाता बरत्या करै, धणी गेल्यां के बरत्या करै। घणी नहीं बोलो लागी किमे, हैं? के बात सै? के चाहवै है? के तेरा पां तळै आ रहा है? तेरी माँ के पां तळै के आ रहा है, नू बता दो ना। मेरी माँ के, मैं तो दो बार एक बात बताओ, सबेरे तो थम नू कहो थे कि मेरी माँ जितनी बेकार लुगाई कोनी, मेरी माँ नै आज ती गोदी में कोनी ली, मेरी माँ नै आज ती लाड तै ना बोली, इब वा माँ होगी थारी। सबेरे की बात कोन्या, वो घणी देर पहला की बात सै, ठीक सै? कई दिन पहला की बात सै। मन्नै इसा लागण लग गया, थम भी अपनी माँ बरगे हो, पलटू। मैं मेरी माँ बरगा सूं और रहूंगा और रहना चाहूं सूं, ठीक सै? मेरी माँ मेरी खातर भगवान सै और भगवान का खातर ना किमे भी कर सकूं सूं मैं, बस। हाँ तो ठीक सै। आइंदा अपनी जबान तै, अपनी जबान तै जो भी बोले, अच्छा बोलेगी। मेरे तै आके बोल्या ना करो। गलत नहीं बोलेगी। मेरे तै बोल्या ना करो थम आके। टाल कर दे जी 100 बार। मैं कोनी आई थी तो बोलण, आई बात समझ में? आए हैं सिफारिश लेके नै, ना तो रिश्तेदार रुकते थारा, ना थारा बाप रुकता। क्यों कोन रुकते? उनकी कमी सै। के कमी है? के तेरी कमी होगी? के कमी है? माँ की सपोर्ट लेणा के नू तो बेरा होणा चाहिए, माँ में कमी के है और दूसरे की के गलती है? मेरी माँ में कोई कमी ए कोनी है। हाँ, अनारकली की ढाल दीवार में जड़वा दे तो थारी माँ नै। क्यों? में कमी कोनी है तो उसमें। मेरी माँ तो मंदिर में बैठाण जोगी सै, हैं? हाँ, आज का टाइम में ही हो ना, पूजा पाठ करो। आजकल राक्षस ए बैठेंगे मंदिरां में, देवता की तो इज्जत कोना। जिस तरह तुमने कह दी, बाप काम का कोनी। कौन देवता? बाप मेरा देवता है। सारी उम्र जोगा मेरा बाप है। जिंदगी में किमे करया हो तो करेगा। मन में आज बाबा बन जा, कदे किमे बन जा। भांग पी के तो ना आ रहे हैं, बोलण का है ना बेरा, सारे दोगले हैं। मन्नै सारा बेरा सै, चुपचाप रह जा तू भी। जाओ नै, जिस बळ नू दिखा ना, आज मेरी इस बळ चालेगी, उसे बळ नै मुंह कर ले हैं। नू ही ना बेरा बोलना किस बळ हो है। अरे एक से पागल कट्ठे हो रहे इस घर में, हैरान कुकर जिंदगी लिकड़ेगी। अरे भाई, थोड़ी पिया करियो। अरे, रुक, रुक एक बार। चाल घर में चाल भाई। अरे बैठ। भाई, बुलाण लाग रही है, चाल। ओए, इधर कौन जावा? साली माँ। अरे। चा चा करेगी। पठारी से मरे, चल, चल। पर पर क्या नहीं देखूं मैं रोज। के, पी के आ रहे हो थाम? ना। अरे माँ ने देख लिया फिर रे। मेरा भी डर कोन रह रहा के? माँ के करेगी मेरा? माँ अपना कुछ नहीं कर सकती। माँ बस हम बाबू का गेली। भीतर तो पड़ जाओ कम से कम, पी के तो आगे। और माँ का अच्छा भला बेरा थमने किसी है। रुक जा। इससे बात पर कलेश हो जाएगा घर में। हाथ मत लगाओ मेरा, मैं अपना आप खड़ा हो जाऊंगा। एक बोतल ही तो पी रखी है। यो और एक नया काम सीख लिया दारू पीण का। इबे उम्र कद पाछा आगी। चल, चुपचाप हो लियो, अगन हो लियो। हे भगवान, चलो बैठो रे। मन्ना और गेरोगे। पी थाम रहे हो, चक्कर मन्ना आण लग रहे हैं। इसी के बात होगी जो थम दारू पीण पे उतरे आए? दारू के घणे रीजन है। दारू मन्ने दुख में पी है, कोई मजा में कोनी, वो मैं कोई पार्टी में कोनी पी क्या, मैं दुखी हूँ इस करते। हाँ, तो वो दुख ही तो पूछूं ना, कौन सा दुख पड़ गया, कौन सी मुसीबत का पहाड़ पड़ गया जो तो हम दारू पी के आ गए? अरे, के बताऊं तन्ने, बेरा कोनी के। मेरा बाप कदे मोड्डा बन जा है, कदे किते लुक के बैठ जा है, हैं? कदे मेरी बुआ रूस के जा है इस घर में, कदे मेरे पै ताने कसे जा, कदे तेरे पै ताने कसे जा। यो घर थोड़ी ना चिड़ियाघर हो रहा है, नस पाटण न हो ही रहा है। अरे, बाहर न जावां तो नू सोचां बाहर न रहवां, घर न नहीं जावां, क्योंकि वाए घाल्या घर ने। तो एक बात बताऊं थामने, दारू पीण ते इस बात का समाधान कोनी। घर में बैठ के समझाओ माँ ने, अक समझ जाओगी। इब तो थम दारू पी के आगे, दूनी लड़ाई और होवेगी इस घर में। तो क्या का सहारा ले आदमी? लुगाई तो रो ले है कूण में बैठ के, हैं? आदमी ने क्यों दारू का सहारा, जो टेंशन थोड़ी घणी दूर कर सके। और फिर दारू पीवड़ा भी घर ने आ गया, वाई टेंशन। इसका मतलब तो बाबू ने सब तै ज्यादा टेंशन है, बाबू ने पीणी चाहिए दारू, थमने थोड़ी ना। थमने कुछ थोड़ी न कहवे है माँ, बाबू के पीछे पड़ी रह हाथ धो के। हमने के मैं कैसे सारे एक लाठी आग रखे, माँ ने बस माँ है इस घर में, और तो सारे नु खराब हो सारे जने बैठ के बात कर लेंगे ना। इब माँ ने यो मुद्दा और मिल गया, एक छोरे दारू पीण लग गए। एक बात इब 10 दिन तक बात खत्म कोनी होगी इस बात ने, क्योंकि थमने गलती कर राखी है और माननी भी पड़ेगी। दो आदमी भी कह सकेंगे, हाँ भी दारू पी के रह जाती, कहने लाग रही है। रुको, मैं पानी ले आऊँ हूँ। बात सुन मेरी, पानी की कोनी जरूरत मन्ने। बैठ, कितने एक बार माँ ने समझावां, कितने एक बार समझावां, कोई पल्ला कोन पड़े, किब्बे भी पल्ला कोन पड़े उस लुगाई के। तो हम भी के समझावां, म्हारी तो माँ सुनती है कोन्या। अगर अरे, मन्ने तो न्यू सोची थी कि म्हारे ब्याह पाछे बहू आ जाएंगी और वे अपना आप माँ ने हैंडल कर लेंगी, डरा के, धमका के, समझा के। मखा बहुआं तो सासू दब्या करे, मन्ने कोन बेरा था। शर्म तो ना आती होगी, कती ए बेच खा गया, तन्ने न्यू भी ना बेरा अक बहू सुत्ती आड़ै। न्यून न्यून के मुंह लकोवै है। ब्याही आई हूँ ना, जब तक तन्ने बहुत अच्छी तरियां जाणू हूँ। जड़ै लुगाई दिखी ना और तन्ने लाल गेरी नहीं, फिर वा चाहे तेरे बेटे की बहू हो, चाहे तेरी सगी बहू हो, चाहे कोई और हो, मैं न्यू तेरा शर्म नाम की कोई चीज कोनी। और मैं न्यू कहूँ, छोड़ दे इस आदत ने, खता खागा खता। डट जा लुगाई। हाँ। मैं कितना खंगारे करे सैं तन्ने बेरा सै, हैं? अतने बेरा। क्यों गैल पड़ रही बाबू का, तू न्यू बता दे ने। मैं गैल पड़ रही हूँ? तो और कौन पड़ रहा है रोज? इन्हें न्यू शर्म नहीं आती? अक बहू सोण लाग रही है, तो एक बर खास कर देख कर उल्टा चला जा, इसके पात्या ना खड़्या है। अरे जाण लाग रहा था। हाँ, गलती मेरी है माँ, मैं सो गई आड़ै, मेरी आंख लाग गई, मन्ने बेरा ना लाग्या। मैं न्यू कहूँ, अपने बाप के पाप मत ना ढको, मत ना ढको। मैं तमने इब भी समझाऊं हूँ, थारे समझ में क्यां तै ना आ रही? दिमाग में कीड़े हैं के थारे भी? कीड़ा माँ बाबू के नहीं, तेरे दिमाग में सै जो तू ये आडी बात कही जा सारी। अरे, के बोल रहा है? माँ के दिमाग में कीड़ा है? कीड़ा तो तेरे दिमाग में और बाबू के दिमाग में हो रहा है। मेरी माँ तै किमे नहीं बोल देगा। ओ छोरा, के छोरा, छोरा, या क्या बोलण लाग रही है? इसकी तो सुन ले। मेरी माँ ठीक बोलण रही बाबू। अच्छा, या किमे बोल दो। बाबू ठीक सै भाई, तेरी माँ ठीक बोल रही है। हाँ। वो अपनी माँ ने सर पकड़ कर अपनी बना। तेरी माँ? इतना देख। हाँ माँ, रह ले तू, रोज रोज का कलेश तै ना कोनी डट्या जांदा अड़े। अच्छा, बोल भी घणा है। बोलूं के, थारे तै भी लिकड़ जाएगा। अरे माँ तो उल्टा सीधा बोलण लगा तू तो। नहीं, नहीं, उल्टा सीधा बोलो। माँ के बोलण लाग रही, उल्टा सीधा बेशक बोलो, लेकिन तेरी माँ। हाँ, या तो कह है। सारी रे, थारी किमे कोनी लागती ना। माँ नी कदे तन्ने माई लागण आली। ये दो जोड़े हाथ, थारा जी करे ना, उड़े कुएं में पड़ो और झेरे में लिकड़ो। देख लिया माँ किसी चाल तोड़ तै। अरे बेटा, हाँ, ठीक है। देख्या ना तू? क्यों बालकां का घर उजाड़न लाग रही सै तू? तेरी जबान ने काबू में कर ले। आराम तै। मेरी माँ तै के ना बोले, ठीक सै? अच्छा, या कह दे ना, वा कुछ नहीं। और मैं राह की बात कर दूं, वा भी गलत है। तू गलत सै, गलत था, और तेरी आदत ये रही ना, तो गलत रहेगा। तू ला दे ना, क्या सबूत है अक मैं गलत सूं? सबूत है? हाँ। सबूत की बात करे तू? हाँ। सबूत एक मिनट में मारूं तेरे मुंह पर। ले, ले फिर। झूठे लाल चलण लाग रही। गंदे इंसान। बिना काम का दोष लगाण लाग रही। अरे यो सबूत मांगे है। हाँ। क्या खातर लगाओ मेरे पे इल्जाम है? चल माँ। पहली औरां का लगाण दी, ये बोड़िया कहण लाग रही। अरे मेरी औलाद तै भी अच्छी लागे मन्ने ये, और या के के लांछन लाओ सै, बेशरम, तेरा कीड़े पर के मरेगी तू। चला जा बाबू। चला जा। ताई, एक बात बता, यो दीपक मन्ने झाड़ियां में पड़्या पाया था, अर मैं इसने ठा लिया अर पाल दिया, पोस दिया, ब्याह दिया, इसमें मेरा के कसूर सै? अर वा रांड सै न, उसका तो तन्ने बेरा है मेरे लिए का, पर मुंह आया ना, वा बकै सै। अर ई वो टिंगर भी आपके बल में कर लिया दीपक, वो भी उसकी बले बोल रहा सै। बता मैं के करूं? तो ई देख, तन्ने भी बेरा सै अर मन्ने भी बेरा सै। तू ठा के ले आया, इसी बात तो सै कोनी भाई, सबने बेरा सै, किन्ने तेरे टाबरां ने तो कोनी बेरा, आपां ने खूब बेरा है। फिर ईब तू इसने बताए क्यों दे, गला छूटे। ताई, मैं तो डरदा कोनी बतांदा, कदे बता दूंगा ना तो छोरे का मन में फर्क आ जा, हीन भावना आ जा, अक मैं इनकी औलाद कोनी, इस बात तै डरूं हूं मैं तो। अर वो कदे घर छोड़ के चल्या जा, ये प्यारा इसा लागण लग गया कि छोटा सा ठा के ले आया था मन्ने संदीप तै, अर उन तो दोनों तो अच्छा लग गया। अच्छा तो लग गई, इबने तो छोटा सा पाला था, तन्ने तो अपना बेटा समझ रखा है, उसने तो ना बेरा ना। फिर वो तो कोनी समझदा, वो तो मेरे तै आडा बोल रहा सै। मैं राह की बात बताऊं ना, तो मन्ने कसूरवार बताओ सै, आपकी माँ ने अच्छी बताओ सै। अरे वो माँ यार रिया सै। अरे तो उसने तो सिखा पढ़ा दिया वो। वाए उल्टी सीख सिखाओ सै उसने, हर रिया सै वा एक नंबर की। ये बता, वो छोटणिया छोरा है ना, अरे वो बहू घर तै लिकड़ के चले गए उनकी कांस की मारी। वो मन्ने उल्टी सुल्टी बोलण लगी, वो भी उसका नहीं बोलण लग गया। तो सारी हाण का कलेश किस पे उठा है? तो इस लुगाई ने नु बेरा नहीं, या कती नहीं समझती, भाई तेरा आदमी का ज्यान ने क्यों कलेश कर रख्या सै तमने? भाई। हाँ। रोज की रोज घर में कलह होण लागी, अर इस कलह तै ठीक सै ना तो अपन न्यारे हो लिया। अर न्यारे देख, चाहे तो बाबू ने राख ले अर चाहे राख ले माँ ने। ना तो बाबू माँ का रोला रहेगा अर ना अपना। मैं तो माँ ने राख लूंगा। बाबू ने राख लेवांगे। मैं माँ ने राखूंगा, सीधी बात। बाबू ने राख लेवांगे, थमने बेरा तो, मेरी बात सुनो एक बार। मन्ने बेरा जी, मैं कहने जा रहा हूँ, मैं माँ ने राखूंगा। माँ सै मेरी, बाबू मेरा सहायक पहुंच दे। रखण की कोना ना। ए, बाबू की क्यों कहने जा रही है? मैं जिद कहने जा रहा, मैं माँ ने राखूंगा, तो माँ रहेगी इस घर में, ठीक सै? मेरा भी हक। मेरा भी हक है। हक किसका है? हक सै मेरा। मैं कहूंगा वो होगा इस घर में, ठीक है? आराम तै, आराम तै, औकात में रह के बोल्या कर, ठीक सै? के यो? दीपक है। हाथ ठावेगी तू मेरे ऊपर है। हाथ नहीं ठा रे। घर तै काढ दूंगा। क्या घर ठा रे? भाई। या बोल मेरी। हाँ? चली जाऊंगी। जिस घर में लुगाई की सुनवाई कोनी, जिस घर में आदमी सच ना सुनना चाहते हो, जिस घर उस घर में मन्ने रहना भी कोनी। जिस घर में तू माँ की सेवा नहीं कर सका ना, उस घर में मैं राखूं भी कोनी रे। इसी माँ तै अच्छा तो बिना माँ के रह जा, तू है इसी माँ पे। जा तो इस घर तै लिकड़ जा। मन्ने कोनी चाहिए तू है। भाभी। माँ की सेवा कोनी कर सका, बाबू की सेवा करेगी या? वो पहले दो तो जा रही थी, जान दे, अब क्यों चली गई? कटण दे, रहन दे, मन्ने कोनी चाहिए इसी लुगाई। दीपक, मैं तो रोला सुलझाण के खातर बैठा था, ना कि उसने और उलझाण खातर, और तन्ने और उलझा दिया। मन्ने किमे कोनी उलझाया, या उलझाओ सै बेहूदी। किसे की सुन लिया करे, एक माँ बाप की ना सुने, मत इस घर ने खराब करो एक माँ के ऊपर। अच्छा, अरे माँ ने जाम दिए, पड़ोस दिए और जोड़ कर दिए, आज उस खातर किमे नहीं करा मैं। अरे तो माँ ने जाम दी कि इनके घेटी में गुट्ठे दे आई बे। हाँ। माँ तो नू कही ना जान तै मार दे, मार देगा। तो मारूंगा, मेरी माँ कहेगी तो। फिर क्या खातर सेहरा बांध के गया था, क्यों ब्याह के लाया था? होगी गलती मेरे पे, ब्याह ले आई ने उरे। खरा माटी करके धर राखी सै। किसके धोरै जाऊं, किस तै बताऊं और के कहूं, यो कुकर सुलझेड़ा गल है। एक काम करूं, मैं बुआ के जाऊँ आज, बुआ तै बात करनी पड़ेगी। बुआ, बुआ, राम राम बाबा। संदीप। राम राम बुआ जी। अरे न्यू क्यूकर चाणचक भाई? चाणचक के बुआ? ठीक ठाक तो सै? ठीक के कोनी, जिब्बे मैं तेरे घर ना आया हूँ। के बात बेटा? सारे घर की खरा माटी हो रही सै। तेरा बाबू ठीक सै ना? अक फेर किमे कर दिया रोला तेरी माँ ने? मेरी माँ ने नहीं, दीपक ने भी। तीनों की तीनों बहू जा ली घर तै रूस रूस के। दो तो पहले जा ली, अर एक नै आज दीपक नै थपोड़े मारे सै भाभी के। अर फिर सारा घर इतर बितर हो रहा है। मेरे तो न्यू कोनी समझ में आंदी के होगा के नहीं। बेटा, फिर इब तो थम समझण आले हो रहे हो, इसा क्यों करो हो थम भाई? हम समझण आले तो हो रहे हैं, पर कोई समझण भी दे किसे की। बुआ, तन्ने चालना पड़ेगा, क्योंकि सारा घर खराब हो लिया। तू ही कर सके किमे, किमे तो राह घाट घाल बुआ। ना बेटा, हाथ ना जोड़े। इब तो मन्ने न्यू लागे है, जो बात है ना, वा सबके सामने लाणी ही पड़ेगी। बुआ, के बात सै? आज ते ओड जोड हो गए, वा बात बात ही सुणा है। बता के बात सै? तो न्यू कर, के ले आया है? मैं बाइक ले रहा हूँ बुआ। तू मोटरसाइकिल मोड़, मैं ताले मार आऊँ एक बार। और ओड़े सबके सामने ही काढूँ, सबके साइड ते नहीं चाल, ताले तो म्हारे घर में लगण हो रहे हैं। ना, इसा कोनी बोले कर, तू चाल मोटरसाइकिल मोड़ साइड दे। भाभी। हाँ। भाभी, राम राम। आगी फिर नास कराण। कोई तो कसर छोड़ दे, किते तो रुक जा। अक जमा थेड़ा करवाओगी। मैं लेके आया हूँ बुआ ने। भाभी। रुक भी जाओगी माँ। क्या तै? तू क्या तै लेके आया है? बेटा, भाभी नास होएड़ा का के नास करवाऊं थी मैं? उजड़िया पड़या है तो, इब तो बसा ले। मैं बसा लूं? सिर पे धोले आगे। हाँ, बेरा है मने। 50 दिवाली टाट में घाल ली। बिल्कुल घाल ली। पर इब तू एकली घर आली कोनी रह रही, सासू भी हो रही है। सासू हो रही हूँ, पर जिसने उजाड़्या है ना, उसने समझा तू। उसने के समझाऊं, उसका के कसूर भाभी? उसका कोई कसूर कोन्या? ना। अच्छा। हाँ भाई, राम राम। ठीक सै ना? राम राम। ठीक सूं। के करवा रख्या भाई यो? ये करवा रख्या सै, इसने कर रख्या सै सारा नाश। ठीक सो? अरे बेबे आई सै, तू सुथरी ढाल बोल ले इसने, आंधी लाग गई इसके, भीतर पां भी कोन टेकण दिया देहळियां में। मन्ने स्याणी किमे कह लिए, मेरी बेबे ताई किमे कह दी ना, तो समझ लिए बर्दाश्त नहीं होगी मेरे ते। घणे दिन हो गए मन्ने तेरी सुणदी आणी, आड़े चुप हो जाइए, फिर नाश हो जाएगा। नाश की कसर रह रही है के? मन्ने भी घणे दिन हो गए, छाती में मुक्का मारे बैठी हूँ। खोल दूँ पोल फिर आज? खोल ले ना, खोल ले ना, के पोल खोलेगी भाभी? पोल तो मैं खोलूंगी आज। बुआ, क्या और मैं न्यू बता दूंगी अब किसका क्या कसूर सै। बुआ, आराम तै। मेरे तै किमे कह ले, मेरी माँ तै किमे नहीं कहेगी, ठीक सै ना? अच्छा रे। हाँ, अच्छा। तू है के माँ आला? तन्ने बेरा है किसकी माँ है? हाँ, किसकी माँ मेरी माँ सै, और किसकी होती? इसने पूछ है, तुम इसने न्यू पूछ, ये तेरी माँ सै के? अरे मेरा भाई तो वो नंद बाबा सै, जिसने बलराम सेती कृष्ण पाल्यो। भाई तू चुप रह, आज वो तेरा नेम चाले कोनी, आज मैं कहूंगी। इसने न्यू पूछ, हाँ, यो सै कौन? या बेईमान है, इसका एडी ते लेके चोटी ते बेईमान है। अगर मेरा भाई दूसरा ब्याह करवा रहा है। हाँ, ये कहना चाहूँ हूँ मैं, कोन्या यो मेरा बेटा, मेरी कोख तै कोन्या पैदा हो रहा, के बेरा किस गंदी रांड ने जाम रख्या है। और इसी गंदी रांड के बेरा इसकी कितनी है। इब तो यो छोरा इस आड़े ले आया, इसे छोरे तो बेरा ना कितने छोड़ रखे इसने। बस। माँ, के बोलना रहता यो? या के बोलेगी? बोलूं तो मैं गी ना। अरे ओड़े एक लहू की बूंद झाड़ियां में पड़ी थी और मेरा भाई ड्यूटी पे जा था। आपका अंगोछे में लपेट के लिया था और न्यू कहा था अक यो मेरा है। इससे तो नफरत ना करी, पर मेरे भाई की सारी जिंदगी में जहर घोल्या इस लुगाई ने, इस एक छोरे की खातर। माँ, ये बात जो कह सारी साची सै के? मन्ने तेरे तै कोई द्वेष कोन्या। माँ, तन्ने द्वेष कोन्या, पर उसते भी तन्ने दूर कर दिया, जो मन्ने ठा के लेके आया। तेरे तै अपने बाळकां की तरियां पाळ्या है। हाँ, पाळ्या सूं माँ। लेकिन मन्ने इस आदमी तै नफरत सै। क्यों? जब इसने आके न्यू कही ना मेरे तई, अक यो मेरा है, तो इसा का है वो। जिसने मेरे तै जिंदगी दी, वो ही तन्ने मेरे तै दूर कर रख्या था, हैं? तू हमेशा कहा करती, यो गंदा सै, न्यू कहा करती के तू, हैं? बता ना माँ, अर इसी कुछ बात थी तो उस टाइम मन्ने मार दिया जानता है। तू बाबू तै दूर क्यों हो थी? तन्ने क्यों मार दे? मेरा भाई जिंदा मरया है, पल पल मरया है इस एक छोरे की खातर। यो एक कसूर था ना। बाबू। अरे बड़े बड़े महाराजां में देख किस किस ने कौन कौन पाल्या है, यो एक छोरा पाल दिया। उसका तो मैंने माफ तो जुल्म ना होया? बोलो मेरा, कितनी बात तक कही सै, के के बोल गया करता है मैं। तो माँ बाप ना होंदे सुहांदे, माँ बाप का फर्ज निभाया मैंने। कोई बात नहीं बेटा, कसूर बेटा तेरा कोनी, कसूर प्यार का सै। मैं तन्ने इतना प्यार करया करदा और नू सोच्या करदा, अगर इसने साचली बात बता दूंगा ना, तो मेरे तै दूर हो जाएगा। बाबू। मैं मेरे दोनों बेटियां तै घणा लाड करया करदा। मैं दूर हो जाऊँ और कोई बात कोनी थी, पर जो थारी असली औलाद थी, वा मन्ने थारे तै दूर करा राखी थी, माँ तै भी, थारे तै भी। अर वो देख, सोमू भी ताड़ दिया मन्ने, बालक भी ताड़ दिए, मेरी वजह तै वो घर तै जा रहे हैं, सारी गलती मेरी सै। दीपक बेटा, एक बार तेरे बाप के धोरे बैठ के न्यू तो पूछ सके था के बाबू, यो घर में चाल के रहा है? भाई। बुआ। इसा नेम किसे काम कोनी। जो सब ने न्यू कह दे के अपनी जबान बंद राखी हो। अरे बड़ा था इस घर का। चलो आज मन्ने बेरा भी पाट गया ना कि तू मेरा सागी भाई कोनी, तो भी मैं तेरी वा इज्जत करूंगा जो पहले करया करता, पर तन्ने बड़ा होण के फर्ज तो कोनी भाई। भाई, बात इसी है, मेरी माँ इतना प्यार करया करती, हाँ, मेरी माँ तै कोई किमे कहेगा, मेरे सहन कोनी हो, सीधी बात है, मैं बढ़िया है भाई। उल्टा बोल दिया करदा। बाप तो न्यू ही हो सै, माँ हो सब किमे। कोई बात कोनी बेटा, मैं न्यू सोच्या करदा, हाँ, यो घर तीन तेरह नहीं हो, बस इस बात का डर खातर मन्ने मेरी जबान कोनी खोली, और नया जबान नहीं खोली ना, तो बात तो वाहे बन गई, सारे तीन तेरह हो गए। वाह, थे तो बता सके थी, जित भी कह दे यार। वा भी इसे की कमी है के बेबे, जे तन्ने बात खोल दी तो तेरे भाई का मरया मुंह देखेगी। अरे कौन माँ इसी होगी जो अपने भाई की लाश पे पां टेक के या बता देगी? भाभी, बस बहुत होली, इब तो समझ जा, तेरे पां पकड़ूं, क्यों घर के टुकड़े करे है? बेबे, रहण दे, इसने किमे ना कह। ना भाई। ये रह के राजी है ना, मैं फिर बाबा बन जा, मैं खेत में रह लूंगा। बाबू, मैं कोनी रहूं, मैं न्यू सोचूं, मेरे बेटे बहू हैं, मेरी लुगाई सुख तै रहे इस घर में। इस घर मन्ने किम्मे कोनी चाहिए। बाबू, जागा तो मैं जाऊंगा, ठीक सै? और हर दीपक। मैं खुला हूँ रे। ये भी जान का नाम ले है। थारे बीच में ताड़िया पाछे भी। खाटा सूं मैं। किसे ने किते जाण की जरूरत कोन्या। माँ। मैं बदल लूंगी अपने आप ने। हाँ भाभी, मन्ने हमेशा तेरे में एक माँ देखी है और एक अच्छी माँ बन के दिखा दे। बस एक बार माँ वाला प्यार, एक अच्छी घरबारण बन के दिखा दे, एक अच्छी सासू बन के दिखा दे भाभी, इस घर की खातिर। गलती तो मेरी भी रही है ना, तो क्या करना, जब पूरी बात का बेरा ना हो ना, अधूरा ज्ञान होया करे ना, वो न्यू दुखी करया करे आदमी ने। इसने कदे सफाई देण की कोशिश ना करी, और मैं इसतै आगे सुणना नहीं चाहूँ थी। जब इसने न्यू कही कि ये मेरा बेटा है, जे अच्छी तरियां खोल के बता देता, तो यो बेघर ना होता। भाभी। हाँ, मन्ने बालक में कदे द्वेष नहीं करया, मन्ने अपने तै भी घणा पाला। किसे तै जन्म लिया हो, उसमें बालक का कोई कसूर ना होता। भाभी, वा ममता किस काम की, जिसतै अपना जीवन साथी दूर हो जा? घर तो धणी बीर तै चल रहा है ना। बेशक चल रहा है। जो धणी बीर के बीच में बालक ना हो, तो घर बासा ना होता। कहा करे, धणी के बिना लुगाई रह सके है, बालका के बिना ना रह सके। मैं अपने बालका कन्या थी, नफरत मन्ने सिर्फ तेरे भाई तै थी और मैं बस भाई, तेरी माँ ने कोई कुछ नहीं कहेगा। माँ, तो कोनी कहांगे, पर एक बार मेरा बाबू तै माफी तो मांग ले। तने गऊ का गार लगा रखी थी, हैं? अरे यो भुंडा बता रखा था तने। मैं तो माफी मांग लूंगी, पर जो ये गलती और करे हैं, ये भी माफी मांग लेंगी के? तो माँ इन्ने समझा तू। गलती सब तै हो सके है, और किसी बड़े छोटे ने कही है, ज्ञान हो ना तो पूरा हो, जब अधूरा ज्ञान हो ना तो उस बात पर कोई डिसीजन नहीं लेना चाहिए। के पता आगे सच्चाई के हो। और मैं सिर्फ इस बात पै अटकी रही, अक यो मेरा बेटा है, इस आगे ना मन्ने पूछण की कदे कोशिश करी। अगर यो न्यू भी कह देता ना, अक यो बेटा मन्ने पाया है, अर यो तन्ने पालना है। इसने आते न्यू कह दी, यो मेरा बेटा है। बस लुगाई ने भी के चाह्या करे, वो कह्या करे ना, बहाने बिना तो मौत भी कोनी आवे। तो भाई, अपने परिवार ने बचा लो। ये छोटी छोटी जो नासमझी की बात हो ना, ये घर ने उजाड़े है। शक की सुई। जो ये शक की सुई है ना, या जो दिमाग में घूमगी ना, तो घूमगी, फिर तो बर्बाद होया ए पैंडा छुटेगा। तो सब तै हाथ जोड़ के निवेदन है, म्हारी छोटी सी स्टोरी है, देख्या करो तो लाइक, शेयर, कमेंट भी करया करो। इसके साथ जय राम जी की। जय राम जी की है। जय। जय राम जी की।